अपन हक बर 40 दिन ले संघर्ष करइया आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन के मानदेय बढ़ा के धरना स्थल म ही ओमन ल रंग गुलाल ले सराबोर कर दिए गइस। मुख्यमंत्री भूपेश बघेल के भरोसा के बजट के घोषणा के बाद आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन के बीच खुशी के लहर दौड़ गे अउ होली के उत्साह म चार चांद लग गे। परियोजना कार्यालय ले नवाडीह चौक तक बाजा गाजा के संग रैली निकालत अउ भूपेश सरकार जिंदाबाद के नारा लगात हुए कार्यकर्ता मन जम के थिरकिन। होली के दू दिन पहिली ये घोषणा ले बिलासपुर जिला के आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन जम के होली खेलिन। एक दूसर ल बधाई देत हुए अपन खुशी जाहिर करिन। आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन बजट ल भरोसा के बजट बतात हुए मुख्यमंत्री भूपेश बघेल के प्रति अपन आभार व्यक्त करे हे। बता दन के सीएम भूपेश बघेल के पांचवा बजट म आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के मासिक मानदेय के राशि ल 6500 ले बढ़ा के अब 10,000 रुपया अउ सहायिका मन के मानदेय ल 3250 रुपया ले बढ़ा के 5000 रुपया महीना करे के घोषणा कर दिए गए हे। बजट म घोषणा के बाद महिला एवं बाल विकास विभाग कार्यालय के आघू म अपन खुशी जाहिर करत हुए जम के जश्न मनाइन। दिन के हड़ताल के बाद जो शासन, राज्य सरकार, जो भूपेश बघेल जी हे मुख्यमंत्री, ओमन जब हमन के पेमेंट बढ़ाइस हे, बजट में पास करिस हे, तो सबसे ज़्यादा, बहुत ज़्यादा खुशी महसूस होए, बहुत ज़्यादा खुशी महसूस हो गए। जो जीने लायक पेमेंट तो कम से कम मानदेय हमन ला दिस हे और बहुत अच्छा लगत हे। कतका दिन बाद ये पेमेंट बढ़े हे? कतेक दिन के संघर्ष करे हे आप? 42 दिन, 42 दिन का अनिश्चितकालीन हड़ताल में रहने के बाद ये संघर्ष हम लोगों को आज सफलतापूर्वक संघर्ष प्राप्त हुआ है। बहुत धन्यवाद करत हन भूपेश बघेल जी कका का, जो कि हमार अतका दिन के अनिश्चितकालीन हड़ताल का देखते हुए हमार जेन कलेक्टर दर के मानदेय के रहिस हे, ओमा तो कमी के कारण 10,000 करिस हे, सहायिका मन के 5000 करिस हे। ओकर ले हमर सब बहिनी मन बहुत खुश हुए हन। आज होली के मौका म हमका बहुत बढ़िया तोहफा दिहिस हे हमर सरकार ह।